मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। कितना छोरा के हम छोरा देलो पानी, छोरा कुछ ज्यादा तो मारे छियो फानी। दिखने छे हमरा में कोई छोरा डट के, सक भी ने हमरा में रहे जे भी थक के। रात भर आर के मारब पकड़ के, बाजा में धर के मारब पकड़ के। कितना छोरा के हम छोरा देली पानी, छोरा कुछ ज्यादा तो मारे छियो फानी। दिखने छे हमरा में कोई छोरा डट के, सक भी ने हमरा में रहे जे भी थक के। रात भर आर के मारब पकड़ के, बाजा में धर के मारब पकड़ के। कुछ नहीं है दौरे, 2 मिनट में झड़ जाए दौरे। हमर वाला जब छौरी पर तौगे, उठ के साहस ने होई तौगे। रात भर आर के मारब पकड़ के, बाजा में धर के मारब पकड़ के। कितना छोरा के हम छोरा देली पानी, छोरा कुछ ज्यादा तो मारे छियो फानी। दिखने छे हमरा में कोई छोरा डट के, सक भी ने हमरा में रहे जे भी थक के। रात भर आर के मारब पकड़ के, बाजा में धर के मारब पकड़ के। देखे छियो तोरा में केते छौदम, हम हुने छियै केकरो से कम। जब चोट ऐसन लगाई के दम, खुल जेतो तोहर छौरी चोली के बटम। रात भर आर के मारब पकड़ के, बाजा में धर के मारब पकड़ के। कितना छोरा के हम छोरा देली पानी, छोरा कुछ ज्यादा तो मारे छियो फानी। दिखने छे हमरा में कोई छोरा डट के, सक भी ने हमरा में रहे जे भी थक के। रात भर आर के मारब पकड़ के, बाजा में धर के मारब पकड़ के। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।